नमस्ते संगवारी हो, स्वागत हे आप मन के। त संगवारी हो, आज मैं बनाए बर जात हौं उड़द दाल के बड़ा। हाँ संगवारी हो, जेला मैं हा दोपहर में भिगोए रहे हौं। ये हरे मोर मिक्सी, जेमा मैं पीसहूँ। दोपहर में भिगोए रहे हौं संगवारी हो उड़द दाल ला, अउ शाम के 4 बजे होइसे, त मैं एला धो धा के अच्छा से ला के किचन में रखे हौं संगवारी हो। बस धीरे से तैयारी करहूँ, अउ एती एक तरफ मैं चाय ला रखत हौं, ताकि चाय ह एकदम कम आंच में बनही। अउ मैं हा पीसे के तैयारी करहूँ। पीसे के तैयारी करे से पहिली संगवारी हो, जो मोर मिक्सर हे, ओला मैं थोड़ा धोवत हौं नल म, काबर कि अइसने रखाय रहिसे, त थोड़ा धो के करबे त ठीक हे, काबर कभी कभी अइसने डाल देबे त धूल वगैरह भी रहिथे, ओकर सेती थोड़ा धो लेना ही सही हे संगवारी हो। अब मैं हा ओला तो धो लेंव, ओकर बाद अब ओमा धीरे से तैयारी करहूँ, थोड़ा ओमा डालहूँ दाल, है ना। त दाल डाले से पहिली ओला ला के सब सामान मन ला रखत हौं, पानी वानी ल झटा लेत हौं। अब ओला मैं हा रखहूँ। अब ओमा डालहूँ संगवारी हो दाल, दाल ला डालत हौं। वैसे दाल ह थोड़ा सूखे सूखे हो गे रहिसे, त वैसे पानी डाले के जरूरत नहीं पड़े। त अउ जार ह थोड़ा बड़े हे, त दोए बार में पिसा जाही संगवारी हो। एक बार तो अभी पीसहूँ, तेकर बाद दूसरा बार बर फेर पीसहूँ, है ना। त देख सकत हो आप मन, मैं हा जार में डाल दे हौं दाल ला। अउ मोर गंजी में दाल भी जादा कन नहीं बचे हे, एला दूसरइया बार में करहूँ। एक बार में एक घना पीसहूँ, तेकर बाद दूसरा बार में पीसहूँ, काबर कि दो बार में खतमे हो जाही। अउ पीसत पीसत एती मैं देखत रहेंव अपन बेटा ला, काबर कि मोर बेटा थोड़ा डर्राथे मिक्सर ग्राइंडर ला चालू करथंव त देखत रहेंव मैं हा कि वो बइठे हे, परेशान करतिस मोर गोदी में आए बर। अब मैं ओला पाके पीसे बर त मैं चालू नहीं करत रहेंव, त ओला फिर छोड़ के आ हौं। अउ तब तक देखो संगवारी हो, मेरे एक बार पिसा गे हे। अउ जादा एकदम चिकना नहीं पीसे हौं संगवारी हो, थोड़ा ही पीसे हौं, काबर कि बड़ा बनाबे त थोड़ा चिकना ह मजा नहीं आए, थोड़ा खुरदुरहा रहिथे अउ थोड़ा दाल दाल टाइप रहिथे त अच्छा लगथे बड़ा खाबे त। तेकर सेती एक बार के होगे संगवारी हो। अब ओला पूरा निकाले के बाद मैं डालत हौं दूसरा घाना, हाँ, दोबारा पीसे बर। ए वीडियो में संगवारी हो, मैं दाल ला पीसत तो दिखत हौं, लेकिन बनाए के बेरा मैं आप मन ला बड़ा नहीं दिखा पाए हौं। काबर कि ओतका बेर शूट करइया मोर देवर बाबू हा गायब रहिस हे, त मैं हा ओला बना नहीं पाएंव। अउ जब बनात रहेंव त बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, मैं पसीना पसीना हो गे रहेंव संगवारी हो। त जैसे तैसे करके मैं करे हौं। अब देखो संगवारी हो, मैं एती पीसे वीसे के तैयारी करत हौं। अउ जब मोर जार में के पिसइस हे, त आप मन देख सकत हव कैसे दिखत हे। ज़्यादा पीठी ह ओतना ज़्यादा यही नहीं है, चिकना नहीं है, ना ही ज़्यादा खुरदुरा है। एकर से आसानी से यही कर सकथन, बना सकथन। अब ओला निकालहूँ संगवारी मैं ह गंजी में डाल के। अब ओला मैं फेंटत हौं, एला मैं फेंट के रखहूँ संगवारी हो, काबर कि फेंट के रखबे अउ थोड़ा समय तक रख देबे ना, त बड़ा अच्छा बनथे, फूले फूले। नहीं ते फिर तेल गरम रहिथे तभो ओहा उफलावय नहीं बड़ा ह। ओकरे सेती ओला निकाल के पहिली मैं फेंट लूहूँ अउ फेंटे के बाद कुछ देर बर रख दूहूँ संगवारी हो, तेकर बाद मैं बनाहूँ बड़ा। हाँ, देखो आप मन।